रहमान रहीम पा ही पसे पान पाड़ के पान ही महबूब पान ही खल के खूब पान ही तालब तिन जो ही जल जलाल हो पान ही जान जमाल पान ही सूरत प्रिय जी पान ही हुस्न कमाल पान ही पीर मुरीद थिए पान ही पान खयाल सब सबो हाल मजा मालूम थिए अस्सलाम वालेकुम तमाम असाजे नाजरीन के दिल जी गहराइन सा ऐं रमज़ान करीम जूं मुबारकूं ॾियां थी अज़मत रमज़ान में सभिनीनि खे दिलि जी गहराई सां भली कार चवां थी रहमतुनि भरियो रमज़ान पहिरियों अशरो रहमत जो ॿियों अशरो मगफ़िरत जो ऐं टियों अशरो निजात जो जेतिरो थी सघे रहमतूं असां समेटियूं जेतिरो थी सघे पंहिंजे परवरदगार खे असां राज़ी कयूं ऐं जेतिरो थी सघे असां दिलि सां इबादतूं कयूं रमज़ान छो ईंदो आहे मां सम्झा थी रमज़ान असांखे परहेज़गार बणाईंदो आहे रमजान असा के सिखारी दुआ त सब्र की कजे रमजान असा के सिखारी दुआ त इंसानियत है अखलाक़ियत चा है हालांकि असा अखलाक़ियत को खास सब्जेक्ट को न दुआ पर साल में ॿारहंनि महिननि में हिकिड़ो मखसूस महीनो आहे उहो अख़िलाक़ियात सेखारींदो आहे ऐं इहो बिलीव आहे मां थी त इहो तव्हांजो यकीन हूंदो त जेकॾहिं पाण अख़िलाक़ियात सिखी वञूं था त पाण हिकु मुकमल इंसानु थियण जी कोशिशि ज़रूरु करे रहिया हूंदा आहियूं नाज़रीन कोशिश असांजे हथ में हूंदी आहे हीउ जेको अज़मत रमज़ान जो अॼु सेठ सजायल आहे जेको मंच असां सजायो आहे इहो असां सभिनीनि जे लाइ आहे अॼु हिन हिन सालु

रमज़ान असांजे घरनि में रहमतूं खणी ईंदो आहे रौनकूं खणी ईंदो आहे ऐं रमज़ान जो जेको महीनो आहे उनमें घरनि में समाउ मुख़्तलिफ़ु हूंदो आहे स्केजुअल टोटली पंहिंजो जेको टाइम टेबल आहे उहो मटियलु हूंदो आहे पाण इबादत जेकॾहिं हूअं पंचुअलिटी सां एतिरी इबादत जेकॾहिं घरनि में न कई वेंदी आहे त हिन महीने में ॿारनि खे बि सेखारी वेंदी आहे यानी हीउ महीनो जेको आहे इहो तरबियत में बि शुमारु थिए थो नज़ीन हिन सेट खे ख़ूबसूरत बणाइण में मुंहिंजी समूरी टीम जो हथु आहे महिर टेलीविज़न जी जेका असांजी टीम आहे हुनमें सभिनीनि जो सहकारु हिते मौजूदु आहे हिन ट्रांसमिशन खे ॿियनि जो बि सहकारु मौजूदु आहे उनजे करे बि ट्रांसमिशन ख़ूबसूरती सां स्टार्ट चुकी आहे ऐं चाहींदसि त हिन ट्रांसमिशन में तव्हां बि हिन दफ़े भरपूर असांखे यादि करियो असां सां दी फोन कॉल तव्हां जुड़ी का ख़ूबसूरत गाल करियो अच्छा टॉपिक्स जे हवाले सां थोरा सारा टॉपिक्स त हूँ मुख़्तलिफ़ मौज़ुनि ते यकीननि पाण ॻाल्हाईंदासीं जीअं इंट्रो में ॻाल्हि करे चुकी आहियां त हीअ इबादतुनि जो महीनो आहे रहमत जो महीनो आहे मक़फ़रत जो महीनो आहे निजात जो महीनो आहे हिकिड़े महीने में टे जेके अशरा अचनि था उनमें असांखे मां सम्झा थी पूरो जो पूरो पैकेज मिले थो ॾह ॾींहं रहमतूं ॾह ॾींहं मक़फ़रतूं ऐं निजात जो असांखे पैकेज मिले थो भरपूर कोशिशि करियो त पंहिंजे रॿ खे असां राज़ी करे सघूं ऐं मूं हिकिड़ो कोट पढ़ियो मूंखे ॾाढो ख़ूबसूरत लॻो त तव्हांजा जेके अहिमाल हूंदा आहिनि उन्हनि जो जेको फल आहे उन खां ख़ूबसूरत फल अव्हांखे सोच जो मिलंदो यानी अवां जेको सोचो था छाकाणि त सोच तव्हां कंहिंखे ॾेखारे कोन था सघो सोच जो को एडवरटाइज़मेंट कोन हूंदो आहे दुनिया में थोरा सारा एडवरटाइज़मेंट हूंदा हर शइ जो एडवरटाइज़मेंट्स हलंदियूं आहिनि पाण ॾिसंदा स्क्रीन्स ते पर छा तव्हां कॾहिं ॾिठो सोच जो को एडवरटाइज़मेंट हले पियो को वक़्फ़ो हले पियो न ईअं न हूंदो आहे थी जेका असांजी सोच आहे उनखे पाकीज़ा करण में असांजी सोच खे बहितर बणाइण में तरबियत जी वॾी ज़रूरत हूंदी आहे ऐं तरबियत कंदी आहे उहो मां नथी सम्झां त को दुनिया जो, जो को अहिड़ो कोर्स आहे दुनिया जी काई अहिड़ी अकेडमी आहे काई अहिड़ी यूनिवर्सिटी आहे जेको तव्हांखे मुकमल इंसानु बणाए सघे थी हाणे तरबियत केरु कंदो आहे वालदीन कंदा आहिनि तव्हां वालदीन जेके घर में मौजूदु आहियो अव्हां जा बचा जेके अवां जे अॻियां मौजूदु आहिनि उन्हनि जी तरबियत अव्हांजे हथ में आहे मखसूस टाइम हूंदो आहे घटि उमिरि में ॿार खे जेतिरो तयारु करे सघो था उन ई वक़्त में उनखां स्पेस कोन हूंदो या त ज़बरदस्त एक्सलेंट असां ॾाढो सुठो कमु कयोसीं या हिकिड़ो वर्ड हूंदो आहे रिग्रेट पछताव रहिजी वेंदो आहे ज़िंदगी में त हा असां उहो वक़्तु पंहिंजे ॿारनि खे ॾियूं हा त शायदि असांजा ॿार सुधरी वञनि हा असां जेकॾहिं बहितरीनु तरबियत कयूं हा पंहिंजे ॿारनि जी त अॼु उन्हनि जो फ्यूचर ॾाढो सुठो हुजे हा अॼु उन्हनि जो मुस्तक़बल ॾाढो सुठो हुजे हा जेको थी वियो चवंदा आहिनि त ठीकु आहे वक़्तु गुज़री वियो जेको हले पियो वो वो वक्त वक़्तु जो पंहिंजो आहे बहितर तरीक़े सा हर मामलात के तव्हां डील करे सघो था इहा अलाह तबरक ताला के क्वालिटी बि ॾिनी आहे नाज़ीन हिन ट्रांसमिशन जी ॻाल्हि कंदुमि सेट हर तरफ़ मुंहिंजी नज़र वञे पई सेट तमामु ज़बरदस्तु आहे बहितरीनु सेट आहे हिन प्रोग्राम सां हिन ट्रांसमिशन सां सहकारु कयो आहे अज़मत रमज़ान सां सहकार कयो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो हिकु भरोसे जो नाज़िन उनखां अलावा बि असांजे हिन ट्रांसमिशन खे ख़ूबसूरत बणाइण में सहकार मौजूदु आहे नैल्सन पेंट्स जो आला क्वालिटी नैल नैल्सन पेंट ब्रांड ऐं चवनि था त रंगु ज़िंदगी जो जेकॾहिं रंगनि ते ॻाल्हाइजे त अॻियां हीअ मसनूई गुल पयल आहिनि जिनि जा रंग तमामु ख़ूबसूरत आहिनि रंगु ज़िंदगी में मां सम्झा थी रंग ॾाढा ज़रूरी हूंदा आहिनि ऐं जेकॾहिं घरनि जी ॻाल्हि कजे थी नैल्सन जी ॻाल्हि कजे थी त ॾाढो ज़बरदस्त ई क्वालिटी वारो आहे ऐं आसानी सां बाज़ारि मां ख़रीद करे सघो था नज़ीन आउं चाहींदसि त घणो वक़्तु न वठां हूअं बि तव्हां सां साथ असांजो हूंदो आहे महिर टेलीविज़न जी स्क्रीन जे ज़रिए पर अॼु जी जेका ट्रांसमिशन आहे उनमें भरपूर जेको असां सां साथ निभाईंदा उहे असांजा आयल मुज़िज़ महिमान आहिनि सो घणो वक़्तु न वठंदे या वक़्तु खे घणो ज़ाया न कंदे आयल मॉज़िज़ महिमाननि जी तरफ़ मां वधी रही आहियां ऐं हीअ जेके आल मौज़िद महिमान आहिनि असां सां हमेशह साथ निभाईंदा आहिनि पहिरों तारीफ़ु ऐं कराईंदसि मुफ़्ती रजब अली सिकंदरी अल अज़हरी साहिबिनि जो पाण जॾहिं ॻाल्हाईंदा मुख़्तलिफ़ मौज़ूनि ते ॻाल्हाईंदा इस्लामिक टॉपिक्स ते ॻाल्हाईंदा आहिनि ऐं जॾहिं बि टॉपिक ते ॻाल्हाईंदा आहिनि त कारायती ॻाल्हि ॿोल हूंदी आहे ऐं चाहींदसि त मुंहिंजा त सारा

उनखां अलावा असांजे प्रोग्राम में ॿ ॿार मौजूदु आहिनि जेके हिन अंगण जी सुहं आहिनि नाज़ीन तारीफ़ कराईंदी हलां त मोहम्मद अली असां असां सां गॾु मौजूदु आहे मोहम्मद अली सां उनजो भाउ मोहम्मद सखी मौजूदु आहे ॿई ॾाढा सुठा नादखान आहिनि तव्हांखे बि मां भली कार चवां थी असां सो हाणे मां समुझां त इंट्रो खां पोइ असां हाफ़िज़ गुलाम कादर ओठो जी तरफ़ वधूं हुनखां असां हमद ॿुधंदासीं शुरुआत ट्रांसमिशन जी Salli ala Salli ala Muhammadin एकसान करे तकरे तो सगी तू कहब गरीब बखे साथ रहे सुल्तान करी तकरे तो सगी तू

न तता ख़ुदा तूं कंहिं बुकुरे माण्हूअ खे नौजवान करी त करे थो सघी केॾी बि वडी मुश्किल दाद जी आसानु करी त करे थो सगी केॾी मुश्किल दाद जी आसान करी त करे तो सघी घर दादल महबूब संदस मेहमान करी तो सगी ए मालिक तो, तो दर ए गादी तो बो तो दर शलवागवारी असल गैर करी असा ते हो शवाग असा पिरी पादी पहो करम कर ए मालिक तोबां तो बां तो दे हो दश्त कर बला दे वेगारी खणी ख़ल जे जितेस्ते कर बलाजे वेहारी खणी खजे धड़दार सिरियूं धारै धड़दार सिरियूं धारै हे धड़दार सिरियूं धारै धड़ पै काज में कू कर ए मालिक तो बोदे तो ए आदि तो बोदे तो में तू मोहम्मद अ बात न में आ पर वागर में तूं मोहम्मद ऐं बात में मगदी अली जी सूरत मगदी अली जी सूरत मगदी अली जी सूरत

आदतू <coughs> कजन परवरदिगार का गुणा की माफ़ी वर्जेंसी अस ट्रांसमिशन में एक कदम अग्न बदांदी और अह छ बजे ते ट्रांसमिशन दिसी सोता ट्रांसमिशन में शामिल अहां भी वक्त अजमत रमज़ान अह लाइव ी रहा आैंने घर में टीविजन स्क्रीन्स से स्क्रीन ते हिन नंबर हली रहियो आहे सो डायल कजो असांजे प्रोग्राम में शामिलु थिजो हिन दफ़े प्रोग्राम में शामिलु करण जो मक़सदु इहो आहे त हूअं असांखे तमामु घणियूं फ़ोन कॉल्स ईंदियूं आहिनि ऐं थोरा सारा सुवाल हूंदा आहिनि हिन दफ़े असां ट्रांसमिशन खे हूअं बि लाइव हूंदी आहे महिर टेलीविज़न ते ट्रांसमिशन लाइव नशर थी पर तहवे शामिल कर मकसद इो है जी सवाल कर सो जै ज मामले में तुम मुंझो था जै मामले में त मसलो थिए समझोदा तो हाँ अस मसलो जे है पुछन घुर्जे तो उलमाइद्दीन असोग्राम में मौजूद हूँ तो तुम उन भरपूर जेको जेको मसिलो आहे उहो वंडे सघो था ऐं उनजो पुछी सघो था नाज़िन ट्रांसमिशन में वक़्तु थी वियो आहे शॉट कमर्शल ब्रेक जो ऐं ट्रांसमिशन खे ख़ूबसूरत बणायो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम हमेशह खां नालो आहे हिकु अतमाद जो हिकु भरोसे जो बी पी एस हमेशह खां पाकिस्तान जी आला मयार जी चाहे आहे शुरूआति खां ई आला मयार जी चाहे आहे बी पी एस उन ई अतमाद ऐं मयार सिंध में खणी आई है ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट ई उनखां अलावा असांजी इन अज़मत रमज़ान ट्रांसमिशन सां जेके सिकारी आहिनि नैल्सन पेंट नैल नैल्सन पेंट गुज़िरियल पंजवीह सालनि खां पंहिंजे सारिफ़ खे आला मयार जो पेंट फराहम करे रही आहे नाज़रीन छाकाणि जो नैल्सन पेंट खे ख़बर आहे त तव्हां लाइ तव्हांजो घरु सभ खां ख़ासि ब्रेक जे तरफ़ ऐं काॾे जो ॾिसंदा अजमत रमजान सभी दसंदड़न के आऊं बीहर भलीकार चवाती अमाजी वेंजी स्पेशल ट्रांसमिशन अजमत रमजान मेहरान टेलीविजन सा नाज़ीन रमज़ान महीनो ए खूबसूरत महीनो इबादत महीनो जो महीनो बख्शीश जो महीनो अस ये चई सहीनो है तरबियत महीनो है यह महीनो है कुछ अच्छा किराूँ अस दरगुजर कर सीखी वो भी चवन तमाम घड़ी गाली साइड से पर जदे अस ऐं कुंजी ते वञूं था त उहो आहे दरगुज़र करणु जेकॾहिं पाण दरगुज़र करणु सिखी वञूं था त पोइ सम्झो त उहो हिकिड़ो मेन गेट आहे असां इंटर थियूं था अंदरु वञूं था ऐं पोइ खोड़ सारियूं अलाह तबारकाला जो रहमतूं ऐं महीनो बि आहे मक़फ़रतुनि जो बख़्शिश जो महीनो आहे तेरे इश्क बख़्शी ये सौआत मुसलसिल तिर ज़िक्रु हमेशह तेरी बात मुसलसिल तिर हमेशह तेरी बात मुसलसिल सो so, इन प्रोग्राम में तमाम घड़ा टॉपिका जो इस्लामिक टॉपिक्स और ची चुकी तो ट्रांसमिशन लाइव हल चाहि तामिल ता कर कॉल्स अचन प्य हो सारे कॉल्स अचन पांद त्रोग्राम की तरफ अग्न बुला ट्रांसमिशन से सहकार ब्रुप बॉन्ड सुप्रीम हमेशा का नालो है एक ऐतमाद जो हिकु भरोसे जो उनखां अलावा हिन अज़मत रमज़ान सां सहकारु कयो है, नैल्सन पैंट्स, आला क्वालिटी नेशनल पैंट ब्रांड ऐं चयो वञे थो त रंग ज़िंदगी जो नाज़रीन ना अॻियां वधूं था असांजे प्रोग्राम में मुफ़्ती रजब अली सिकंदरी अलहज़री साहब मौजूदु है आहिनि अव्हांखे भली कार चई चुकी आहियां रमज़ान जो ॿीहर बि थोरो सारियूं वाधायूं ॾींदसि ऐं मां चाहियां थी त पहिरियों हीउ अशरो जेको रमज़ान जी अॼु पहिरीं इफ़्तारी सहरी पाण कईसीं

यतीमनि जे यार अड़ियनि जे आधार बेसहारनि जे सहारा गुनाहगारनि जे शफ़ादार हसनैन जे नाना फ़ातिमा जे बाबा वदुहा जे चेरे वारे मुहम्मद मुख़्तार सलाह वसलम जे उम जे लाइ हिकिड़ो तोहफ़ो आहे जीअं मुंहिंजे लजपाल नबी फ़रमायो त रजब शहरुलाह रजब अलाह जो महीनो आहे शाहबान शहरी शाबान मुंहं महीनो आहे मुंहिंजे नबी फ़रमायो ऐं वर शहर उम्मती مجھے हबीब फ़र्मायो تو रमज़ान مجھے उम्मत जो महीनो आहे यानी ख़ासि असांखे रबे काइनात हज़ूर जे उम्मत खे हीउ रमज़ान महीनो तोहफ़ो त फ़र्मायो पोइ उन रमज़ान महीने जे खे टिनि हिसनि में तक़सीम कयो वियो आहे पहिरियों हिसो यानी पहिरियों अशरो रहमत आहे अलाह जे तरफ़ां ईअं त हर राति में ख़ुदा हर राति जे आख़िरी हिसे में अलाह जी रहमत जो दुनियावी आसमान ते नज़ूल पर हीअ जेका आहे रमदान महीने में ईअं सम्झो त हर वक़्तु अलाह जी रहमत जो नुज़ूल ई नुज़ूल आहे जेकॾहिं रोज़ेदार आहे रोज़ो जेॾीमहिल सेरी थो करे ओॾी महिल बि उनजे मथां ख़ुदा जी रहमत थी वयसे वरी जेकॾहिं उहो नमाज़ ते थो वञे त ओॾी महिल उनजे मथां ख़ुदा जी रहमत थी वसे जीअं हदी शरीफ़ जा लफ़्ज़ आहिनि त हज़ूर अली सलाह सलाम फ़र्मायो जॾहिं माण्हू उथंदो आहे सुबुह जो सेरी जे लाइ त उनजे लाइ बिस्तर बि दुआ कंदो आहे उहो मुंहिंजा रब हिन खे जन्नत जा बलंद बिस्तरा ता फ़रमाए जं वरी जॾहिं تو आहे वुज़ू करण जे लाइ त उहो वुज़ू बि जेको आहे उनजे लाइ उहो पाणी वुज़ू वारो बि उनजे लाइ दुआऊं कंदो आहे वरी ईअं ई उनखां नमाज़ जे लाइ वधंदो आहे इबादत करण जे लाइ काबे ॾे मुहं कंदो आहे बैतुल्ला बि दुआ घुरंदो आहे त मोला हिन जा सभु गुनाह माउ फ़रमाइजनि ईअं हर वक़्तु अलाह जी रहमत जो नुज़ूल थींदो रहंदो आहे जेकॾहिं वरी सेरी जो टाइम अचे वरी सेरी खाईंदो आहे त वरी जेको आहे ताम उनजे लाइ दौ घुरंदो आहे त मुंहिंजा मोला हिन खे जन्नत जा बहितरीनु ताम खाराइजांइ यानी ख़ाल के काइनात हिन महीने में हर सात हर घड़ी में पंहिंजो रहमत पियो वसाईंदो आहे जेकॾहिं रोज़ो रखी इंसानु इबादत करे सुम्हे थो त उहा साह थो खणे त उनजो हर साहु हुनजी तस्बी थो लिखियो वञे इहो एॾो मुंहिंजे करीम रब जो कर्म आहे ऐं हज़ूर आली सलातो सलाम हिन महीने जी त पहिरें खां तयारी वठंदा हुआ अञा शुरू न थींदो हुओ उन खां पहिरें जीअं हदीश शरीफ़ हज़रत सलमान फ़ारसी रदी अलाह तालिवायत आहे त शाबान जा आख़िरी ॾींहं हुजनि मुंहिंजे हज़ूर हिकिड़ो ख़ुतबो ॾिनो सहाबनि खे ऐं उन में हज़ूर अली सलातो सलाम फ़रमायो त हे साहाबो तव्हां ते हिकिड़ो अल्लाह रोज़नि खे राति जे क़्याम रात खे नमाज तरावी नमाज़ तरावी जेका आहे इहा तव्हांजे लाइ नफ़िल जे मिसल आहे ऐंमायत इन रमदान में जेको नफ़िल अदा कंदो अलाही उनखे ऐं जेको

सबर जो महीनो आहे सबर जो महीनो आहे ऐं सबर जो, सबर जो आहे उनजो जेका उहो आहे जन्नत यानी जंहिं सब्र कयो अलाह हुन खे ज़रूरु जन्नत तां फ़रमाईंदो इहे एॾा अलाह जा इनाम ऐं इकराम आहिनि ऐं जेकॾहिं हिन रहमत जे हवाले सां गुफ़्तगु कंदासीं तमामु ट्रांसमिशन में चाहींदस ते मौजू जिन जिन तो का पा चाहूं तो कें मखसूस आलम दीन से अस गालोल क्यों तो उालूँ चाहि तुबानी अूवर्स तीन पहुँचाया अस प्रोग्राम में शाहिद अली नक्शबंदी साहब मौजूद है हैं अव पे तमज़ानी थोड़ा सा मुबारक दा अनात रसूल मकबूल सल वाल वसलम साधण से सादत नसीब क

शहरे वोहबो सफा है सुबह अल्लाह सुबह जो पूछा ने के भी ने कि कुछ घर बिछोड़ा होटो पे आया जो नबी भी कि कुछ घर भी छोड़ा तो सिदी के होटों पे आया वहाँ मालो दौलत की क्या है सियत है जहाँ जान लौटा जी चाहता है वहां मालो दौल की क्या हैसियत है, सियत है। जहाँ जा लोटा ने कुी चाहता है वो सोने से कह वो चादी सी मट्टी नज़र में बसाने ने चाहता है और सितारों से ये चाँद केहे तागिर दो तुम्हें क्या बताओ वो टुकड़ों का लो सितारों से ये चाँद केहे तागिर दो तुम्हें क्या बताऊ वो टुकड़ों का लो इशारे में आका के इतना मज़ा था कि फिर टूट जाने कुछ ही चाहता है वो शहरे मोहब्बत जहाँ मुस्तफा है वही घर बनाने जी चाहता है वो नन्ना से गए वो एड़ी रगड़ के यही कह रहा था वो खै मेरो के वो नन्ना से गए वो एड़ी रगड़ यही कह रहा था वो खै મે મેરો કે એ બાબા મે પાની કા પ્યાસા નહીં હું મેરા સર કટને કુજી ચાહતા હે વો શહેર મુહબબ Jahan Mustafa hai wahi ghar bana कुी चाहता है वो सोने से कर कर वो चांदी सी सिमटी नजर में बसाने कुी चाहता है सुबह अल्लाह सुबह अल्लाह नाजेन ये महसूस थे बिल्कुल चुप थी वही महसूस कर पी यो महसूस थे पे प्रोग्राम में ट्रांसमिशन में इलाई सुरूर छो है अस ब्रिक्स तरफ वा स्पेशल ट्रांसमिशन है ब्रिक्स की तरफ वनो हों का कंटिन्यू क्यूँ था अजमत रमज़ान से सहकार बी पी एस डा है बी पी एस ड हवा से तो बी पी एस डो कड़क मजो तेज जो बेहतरीन खुशबू तेज रंग आला क्वालिटी जी चाइ आहे ऐं उनखां अलावा तावन कयो आहे नैल्सन पैंट ऐं हुनजी ख़ुशूसियत जे करे तव्हां सां वञां त हीअ पैंट तव्हांखे पंजवीह सैकड़ो इज़ाफ़ी कवरेज ॾींदो आहे जंहिंसां तव्हां घटि पेंट जे मक़दार में वधीक जाइ खे रंग करे सघो था सो काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो पंहिंजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान नाजरीन सभी ढिसदड़न के अज़मत रमजान में एक दफो बीह भली कार चव स्पेशल ट्रांसमिशन से सहकार मौजूद है ब्रूक बॉन्ड सुप्रीम हमेशा का नालो है एक एतमाद जो एक का असा सा सहकारी हैं नैल्सन पेंट्स वाला आला क्वालिटी नेशनल पैंट्स ब्रांड uh, रंग जिंदगी जो नाजेन अस ट्रांसमिशन की तरफ अगर मुफ्ती साहब असान uh, uh, के पोगग्राम में मौजूद हैं नाथवान असान के प्रोग्राम में मौजूद मुफ्ती साहब एक सवाल ढो सपल सवाल है बेसिक सुवाल है अरों रोज़ है रोज़े जो फजिलतु आँ चाह ता रोज़ा पे जी बजूर पाकि उमत का पेरी जो बहुत मिले तो या जो पा पढ़ूँ ता उन रोज़ा फर्ज़ होया

वही नाज़िल फ़र्माई याज़नि तव्हां ते रोज़ा कमा ईअं जीअं कया विया जी उन्हनि ते जेके तव्हां खां पहिरियों हुयानी इन मां साबित थियो क़ुर करीम जे इन अल मुबारकनि मां त असांखां जेके पहिरीं उम्मतूं हुयूं उन्हनि जे मथां बि रोज़ा फर्ज़ु आहे पर फर्ज़ियत में थोरो फ़र्क़ु हुयो जीअं असांजे लाइ इब्तिदा में ॾह मुहर्रम जो रोज़ो हो उनखां पोइ पूरो रमदान अल मुबारक जा रोज़ा फ़र्ज़ु थी विया त पहिरीं उमतुनि ते ईअं मुख़्तलिफ़ु रोज़ा जीअं हज़रत आदम अल सलात वलाम जो तरीक़ेकारी हो त हज़रत आदम अल सलात वलाम हर महीने हर चंड जी तेरहीं चोॾहीं पंद्रहीं जो रोज़ो रखंदा जॾहिं हज़रत आदम अली सलाम ज़मीन ते आया ऐं तौबा क़बूल थी हज़रत जिबरई लायो अची अर्ज़ु कयईं त प्यारा आदम अलाह जो अलाह तो फ़रमाए तव्हां चाहियो था त तव्हांजो सॼो जिस्म जेको आहे وہ चमकंदड़ सुफ़ैद थी वञे चमकंदड़ थी वञे हज़रत आदम अल सलाम फ़रमाए छो न छो त टे सौ सठि साल जे ज़मीन ते हलण जे करे गर्मियुनि खे बर्दाश्त करण जे करे शिदतुनि खे हज़रत आदम अलसलाम जे खल मुबारक जे ॻाई उहा कारे हुजण ॾे माइल थी वई माना रंग ते असरु पियो त हज़रत आदम अली सलाम खे जिबर लची अर्ज़ु कयो अलाह तो फ़रमाए हर चंडी तारीख तेरह चौदह पंद्रह जो रोज़ो रखो हजरत आदमी की तारीख जो रोज़ रखा इस्लामी हिसाब से चंड तारीख़ के ता हिसाब से हजरत आदम के जिस्मो हिस्सो चमकने लगो वो बो रोज़ो रख चौदह जो तो वो जिसम जस्सा चमकने लगा टों रोज़ों रखना पूरा जिसमें हजरत आदमी सलम चमक लगो हाँ बुजुर्गानी दीन फरमायनता अगर चीज नफली रोजा पर जेको हर चंड जे इहे टे रोज़ा रखंदो तेरहीं चोॾहं पंद्रहीं जो अलाह ताला उन्हनि खे उन शख़्स खे बीमारियुनि खां बि महफ़ूज़ फरमाईंदा जेको आहे रूहानी इलाज बि थी वेंदो वरी ईअं हज़रते सलाम हिकिड़ो ॾींहुं रोज़ो रखंदा हिकिड़ो ॾींहुं अफ़्तार कंदा ॾींहुं वरी रोज़ो न हिकिड़ो ॾींहुं छॾे दाऊद आली सलातो जो तरीक़ेकारी आहे ऐं असांजे लाइ जीअं इब्तिदा जे जी अंदरि असां में बि इस्लाम में बि ईअं त जीअं रोज़ो रखियो अवतार कीअं अवतार करण खां पोइ जेॾीमहिल सुतो सुम्हण खां पोइ बसि हुन ॿियो रोज़ो स्टार्ट थी वियो पोइ अलाह ताली वरी उमते मुहम्मद सलाहु आलम जे लाइ आसानी करण जे लाइ इहो त भले तव्हां आरामु कयो पर वरी सेरी जो वक़्तु मुक़ररु कयो सुबुह सादि थियण खां परे परे तव्हां खाओ पीओ सघो था पर नाज़रीन जे लाइ हिकिड़ो ही ज़रूरी गुज़ारिश आहे त काफ़ी दोस्त जेके आहिनि इहो महसूसु कंदा आहिनि जेसिताईं अज़ान अचे ताईं असां खाईंदा रहूं इन जो वधि खां वध ख़्यालु रखणु घुरिजे छो त रोज़े जो तालुक़ु आहे राति सां यानी राति ख़तमु थियण ताईं जीअं ऐं सुबुह ऐं अज़ान जो तालुक़ आहे सुबुह सां यानी सुबुह सादिक सां ऐं रोज़ो सुबुह सादिक खां पहिरीं पहिरीं असांखे कंप्लीट करिणो आहे सेरी ख़तमु करणी आहे खाइण पीअणु बंदि करिणो आहे ऐं असां जीअं सुबुह सादिक थियो त यानी ॾींहं जी इब्तिदा थी वई

गड़े छोड़ सभी नफ़ी विचू असबात ॾिठम सीने दिसे जित साईं चढ़ बेठा नज़ मिसकी न त ॾिठम

बस करे तो प्यार मोहम्मद मुस्तफा सबस करे तो प्यार मधम तूझे चन सारोनक दुनिया में तुझे चन सारोनक दुनिया में तूझे चन सारो नई दुनिया में तुझे

सभ करे थो प्यार मोहम मध मुस्ता सभ करे थो प्यार मोहम्म मध मुस्ता अड़ियन जो आधार मोहम्म मध मुस्ता अड़ियन जो आधार तब स करे थो प्यार मोहम्मद मुस्तफ़ा सभे थो प्यार मोहम्मद मुस्ता सुी तुम प्रैक्टिस कई नाजी ने ट्रांसमिशन में एक कदम अग्नि ब्रेक्स की तरफी स्पेशल ट्रांसमिशन अजमत रमज़ान सा सहकारी ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट पैं जो लाइक झलके तो बीपीएस डस्ट में उन सहकारी आहन, नैल्सन पैंट्स तव्हां नैल्सन जे फ्री कलर एडवाइज़ सर्विस इस्तेमालु करे सघो था जंहिं जे ज़रिए तव्हां क्वालिटी वारो कलर ऐं उनखां अलावा तमामु बहितरीनु पैकेज बि इस्तेमालु करे सघो था नाज़िन असां वधंदासीं शॉट कमर्शल ब्रेक जी तरफ़ काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो अव्हांजी पंहिंजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु महिर टेलीविज़न सां और सभी दर्दन के भी हर वेलकम बीहम अस्मते रमज़ान ये स्पेशल ट्रांसमिशन है रमजान उल मुबारक जी नाजरीन ट्रांसम ट्रांसमिशन इन वक्त लाइव हली रही है ट्रांसमिशन के खूबसूरत बढ़ाने में सहकार मौजूद है ब्रूक बॉन्ड सुप्रीम हमेशा का नालो है एक ऐतमाद जो एक भरोसा अलावा नल्सन पैंट अलग क्वालिटी नेशनल पैंट ब्रांड आहे ऐं रंग ज़िंदगीअ जो रंग ज़िंदगीअ जो जेका टैगलाइन आहे हिन मां ई तव्हां सम्झी सघो था त पैंट हूंदो ऐं उन सां गॾोगॾु सहकारी टेंग एनर्जी ड्रिंक ठाहिण वारा टेंग एनर्जी ड्रिंक ऐं रिफ्रेशमेंट महसूसु कराए थी समूरी फैमिली लाइ सॼे ॾींहं जे रोज़े बाद इफ़्तारीअ में हिकु बहितरीनु ड्रिंक पिणु आहे नाज़ीन असां अॻियां वधूं था मुफ़्ती साहबु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि मुफ़्ती साहिबु असां अॼु रोज़े जे बाबति ॻाल्हायूं छाकाणि त पहिरियों रोज़ो आहे ख़ुदि सम्झी सघो था त जीअं इंट्रो हूंदो आहे जीअं स्टार्ट हूंदो आहे त चाहियूं पिया त हिन ट्रांसमिशन खे लाइट पाण खणंदा हलूं हिकिड़ो त रोज़ो रखणु थियो ऐं तरीक़ेकार असांखे ॿुधायो त कीअं इफ़्तारी कजे उन खां अलावा मुफ़्ती साहबु जेकॾहिं असां हिन महीने खे तशबीर सां तरबियत सां त मां सम्झा थी त इहो बि हिकिड़ो बहितरीनु स्लोगन थी वञे थो न त इन बाबति तव्हां कीअं बयानु फ़रमाईंदव जीअं ॾिसो तव्हां घर में उनखे वालदेन तरबियत ॾींदा आहिनि त हीअ तव्हांखे हीअ कमु करिणो आहे हीअ कमु नाहे करिणो ईअं कुझु यूनिवर्सिटीज़ ऐं कॉलेजिस खे कॉलेजिस में ख़ासि तौर ते जेके सेवन क्लास खां एट क्लास खां ॿारे खे वठंदा आहिनि त इहा हिन जी एज आहे इनजी असां आसानी सां तरबियत करे सघंदासीं त मुंहिंजे करी मरबी जेको रमज़ान अल मुबारक महीनो ॾिनो न इहा हिकिड़ी प्रैक्टिस बि थिए थी तरबियत बि थिए थी त हाणे त जीअं तव्हांखे खाइणु पीअणु तव्हांजो बंदि आहे त हाणे तव्हांखे बुख जो अंदाज़ो थिए त बुख बर्दाश्त करणु कीअं आहे त उन में बि अहसासु थो इंसान खे पैदा थिए त मां रमज़ान मुबारक में रोज़ा रखिया ॾींहं जो मूंखे बुख बुख ऐं उञ कीअं बर्दाश्त करणी पवंदी हाणे को मिसकिन को ग़रीब को ज़ईफ़ हूंदो जेको इन शइ जो ज़रूरतमंद हूंदो पाणीअ जो खाइण पीअण जो ताम जो त असांखे उनजो अहसासु ख़ुदि बखु पैदा थींदो यानी इहा रमज़ान तरबियत कई आहे इन शइ जी त तव्हांखे ईअं जेको आहे हिन इन खां अलावा रमज़ान अल मुबारक में असांजी ईअं तरबियत त तव्हांखे जीअं रमज़ान में असां नमाज़नि जी पाबंदी था कयूं बिलख़सूस फजर नमाज़ जी फजर नमाज़ में उहा मस्जिदनि में तमामु किलत हूंदी आहे यानी तमामु घटि अहबाब हूंदा न हुजण जे बराबरि आबादियूं हज़ारनि जे तइदाद में उते हिकिड़ी सफ़ बि न हूंदी आहे पर हिन महीने में तव्हां ॾिसंदव त पूरी मस्जिद जेका आहे चिका चिक भरियल हूंदियूं आहिनि यानि इहो बि हिकिड़ो अल्ला ताला जे तरफ़ां आहे त जीअं रमदान मुबारक में तव्हां पंहिंजे मस्जिदनि खे फज्र में आबाद था कयो ईअं जेकॾहिं तव्हां हमेशह आबादु कंदव त इनशा अलाह ज़ वजल पूरी दुनिया ते इस्लाम जो ग़लबो हूंदो छो त इस मुस्लमान जे जुमे में असांजी शइ इश्तिमा थो थिए ईअं जेकॾहिं असांजा फज्र नमाज़ में इश्तिमा थियण शुरू थियनि छो त असां पंहिंजी ज़िंदगी खे अनबेलेंस करे छॾींदा आहियूं असां पंहिंजो सिस्टम सॼे खे माना जीअं असांजो तरीक़ेकार हुजे त इशा नमाज़ पढ़ी असां पंहिंजे कमु

जी बिस्मिल्लाह करता हूँ सोले आला बीना सोले आला मोहमदीन सोले आला करीम صل على محمد نكهي سدود कोई करीब की बात है न कहीं से दूर है जिले ना कोई करी की बात है जिसे चाहे उसे उस को नवाज दे ये दरे हबीब की बात गे जिसे चाहे उस नवाज दे ये दरे हबीब की बात गे जैसे चाह दे पे बोला लिया जैसे चाह अपन बना लिया जिसे चाह दे पे बोला लिया जिस बना लिया ये बड़े करो के है फैसले की बात हैं ये बड़े करम के हैं फ़ैसले ये बड़े नसीब की बात है न कहीं से दूर है जिले मैं बुरो से लाख बोरा मगर से है मेरा वास्ता मैं बुरे से लाख बुरा से ही मगर से है मेरा वास्ता

हबीब की बात गे मेरी लाज रख ना मेरे खुदा ये तेरे हबीब की बात गे

ना मैं फूल हूँ बस मैं गुलाम में आल रसूल हूँ जो के सही यदा के है लाडले मैं उन्ही के कद मोकी धोल हो जो कि सही अदा कहलाडले मैं उन के कदमों की धूल हो न कहीं से दूर है जिले ना कोई करीब की बात है जिसे चाहे उसे को नवाज दे ये दरे हबीब की बात है उसको नवाज दे ये दरे हबीब की बात है सुबह अल्लाह माशाल्लाह माशा खूबसूरत नाजो आवाज़ और मां शुक्रगुज़ार हूं आप की आप न टाइम ॾीआ अॼु पहिरें रोज़े ते तव्हां टाइम ॾिनो आहे असांजे हुन ट्रांसमिशन खे तव्हां ख़ूबसूरत बणायो आहे न स्ट्रेन असां वधंदासीं ब्रेक्स तरफ़ असमती रमज़ान में टाइम थी वियो आहे शॉट कमर्शल ब्रेक्स जो ऐं हिन ट्रांसमिशन सां सहकारु आहे ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो पंहिंजे आइप जो ज़ाइको झलके थो बी डस्ट में ऐं उनखां अलावा टेंग एनर्जेटिक ड्रिंक ठाहिण जो टेंगज जहा मुखलिफ़ फ़्लेवर आने नाजरीन जिनमें में ऑरेंज मेंगो पाइनएप्पल लेमन पेपर ये सब फ्लेवर्स मौजूद हैं टेंग एनर्जेटिक ड्रिंक में उनवा है नेल्सन पेंट जो दावन आला क्वालिटी नेशनल पैंट ब्रांड रंग जिंदगी जो कार्यनवन जो काले नवन जो ताजो स्पेशल ट्रांसमिशन अजमत रमज़ान नाजिन सभी दिसंदड़ के बीहर भली केंदे स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान में मौसम ठंडी कदें कदमें गरम हुआ कदें कदें सर्द होंगी है मौसम सब फेस क्या ये मौसम सुठी आ सु मौसम में रमज़ान आयो है और घा सारा कम ॾाढो हेक्टिक स्केजुअल उन में जेकॾहिं हिन मौसम में रमज़ानु अचे थो त मां सम्झां थी इहो त वरी डबल पैकेज थी वियो आहे न पाण सभिनि जे लाइ इहे स्पेशल ट्रांसमिशन महिर टेलीविज़न ते अवां ॾिसी रहिया आहियो हिन वक़्तु लाइव हली रही आहे ऐं हिन सां सहकारी केयर आहिनि ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट हमेशह खां नालो आहे नाज़रीन एतमाद जो हिकु भरोसे जो ऐं उनखां अलावा सहकारी आहिनि टेंग एनर्जी ड्रिंक ठाहिण वारा जेकॾहिं टेंग एनर्ज एनर्जेटिक ड्रिंक जी ॻाल्हि कयूं था त स्टार्टिंग खां शुरूआति खां पाण टेंग पीअंदा आया आहियूं पर हाणे सुठी ॻाल्हि इहा आहे त हिन में डिफरेंट फ्लेवर्स आहिनि चारि खां पंज फ्लेवर्स आहिनि सो मां पंहिंजी पसंदि जो को बि फ्लेवर वठी सघो था ऐं इफ़्तारी ते सहरी ते बि तव्हां ठाहे पी सघो था ट जो जेको बेसिकली कमु आहे उहो इम्यूनिटी सिस्टम खे इलाही स्ट्रॉंग बणाईंदी एनर्जेटिक ड्रिंक इन अलावा सहकारी नैल्सन पेंट्स आला क्वालिटी नेशनल पेंट ब्रांड रंग ज़िंदगी ज़िंदगी रंग तमाम घणा खूबसूरत नाजरीन साइड अस अंगड़ते खूबसूरत मेहमान मौजूद मुफ्ती रजब मौजू मौजू अली सिकंदरी अल हजरी साहब मौजूद हैं गुलाम कादिर ओठू साहब अस प्रोग्राम में मौजूदा और मोहम्मद अली मोहम्मद सखी हैं सो प्रोग्राम की तरफ अग्नि मुफ्ती साहब असिक कर रहा हो अगे एक कदम बद मुआरो सरगर्म उन असाजो इस्लाम रमज़ान जो मुबारक महीनो त मना असां ॾिसूं था त रमज़ान आहे इस्लाम तमामु ख़ूबसूरत आहे पर जॾहिं अमल जी ॻाल्हि अचे थी त अमल में रमज़ान खां अलावा जेकॾहिं असां ॾिसूं था त जेतिरी अमल जी किलत आहे खोट आहे उहा सभिनि जे साम्हूं आहे पर रमज़ान शरीफ़ में बि जेतिरो असांखे अमल करणु खपे ऐं जेतिरी असांखे रब खे रिझाइणु खपे रब खे राज़ी करणु खपे उहा जिदो जहद हर इंसान में नज़र कोन थी अचे छो त इस्लाम अहिड़ो हिकिड़ो अज़ीम तरीन मज़हब आहे त इन इस्लाम अज़ीम तरीन मज़हब खे जेकॾहिं को एतदाल पसंदि नॉन मुस्लिम इन जी स्टडी करे थो त केतिरा ई अहिड़ा मिसाल माज़ी में गुज़रिया आहिनि त केतिरा ई नॉन मुस्लिम्स जेके एतदाल पसंदि जॾहिं हुननि इस्लाम जी स्टडी कई ऐं इस्लाम जे रूह खे हुननि सम्झो त हुननि बग़ैर कंहिं जीझक जे बग़ैर कंहिं ताख़ीर करण जे फौरी तौरु चयो ला त छो त हुननि खे नज़र आयो त इस्लाम जेको आहे इस्लाम हर हिक खे पंहिंजी सिक्योरिटी थो ॾिए ऐं उन इज़त जी उन जान जी उनजे माल जी

पर इस्लाम औरत जूं जेके ज़िम्मेदारियूं नान नफ़के ख़र्च जूं इहे सभु मर्द जे मथां लॻायूं आहिनि यानी इस्लाम औरत खे जेको आहे सिक्योरिटी थो ॾे इज़त थो ॾे हुनखे मान थो ॾे जेको हुनजो हक़ आहे यानी कमा हक़ु यानी जेके हुन हक़ आहिनि उहे इस्लाम अहिड़ा हक़ जेको इस्लाम थो ॾेई कोन थो ना ना ये। ये ये वरी पर उनखां पोइ जेके जानदार शयूं आहिनि जानवर आहिनि उन्हनि सां बि सलूक जो इस्लाम हुकुम असां में कमी इहा आहे त असां कलमू त पढ़ियो आहे पर इस्लाम जे रूह खे कोन समुझो आहे जेकॾहिं असां इस्लाम जे रूह खे सम्झूं न

ਸੋ ਉਹਨਾਂ ਕਾ ਅਨਾਤਿਆ ਕਲਾਮ ਬੁਦੰਦਾ ਸੀ ਗੁਲਾਮ ਕਾਦਰ ਰੋਟਾ ਸਾਹਿਬ ਕਾ ਜੀ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਕਹਯੋ ਸੱਲ੍ਲਾਹੁ ਅਲੈ ਕਯਾ ਹਯਾ ਰਸੂਲੱਲਾ

पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ जी दवा छा थो मां त सर मदीना

नई बगला घुर्जन आया मिसकीन फकीरिया खे सदा चाया तो मात सरकारे मदीना जीअ त चाया थो कठे जी जल ऐं बचन सार ही सना ख्ारु घुरा कठे जी जल ऐं बचन सा

लिखे तुंहिंजी सार जा नवाज़ण सदा शे लिखे आ ज़बरद तुज़बां ते ई सना चां थो पंहिंजे दर्द

ॾाढी ॾाढी ख़ूबसूरत नात लिखियलु आहे नाज़न असां ब्रेक जी तर्फ़ु टाइम थी वियो आहे शॉट कमर्शल ब्रेक जो हिन अज़म रमज़ान सां सहकारु मौजूदु आहे ब्रुप बॉन्ड सुप्रीम डस्ट जो पंहिंजनि सां गॾु चांहि पीअण में उहा ऐप आहे जेका बी पी एस डस्ट में आहे ऐं अलावा नाज़न सहकार मौजूदु आहे टैंक जो एनर्जेटिक ड्रिंक आहे टैंक समूरी फैमिली लाइ सॼे ॾींहं जे रोज़े इफ़्तारी में रहे थी यह बेहतरीन ड्रिंक उन सहकार असा मौजूद है नैल्सन पेंट्स जेल्सन पेंट्स के आलम यार जो मयार्ट फराहम कर रही है जो नेल्सन पेंट के खबर है त, तम्हाल ले, तम्हाल जो घर सब का खास है कादे नवंदा रहो ये स्पेशल ट्रांसमिशन अजमत रमज़ान सिर्फ़ सिर्फ़ मेहरान टेलीविजन नाजरीन सभी दिसंदड़न के बीह भली कार पेंजी आ, स्पेशल ट्रांसमिशन नज़मतें रमजान में ऐं थोरा सारियूं ॻाल्हियूं अमल वारियूं ॻाल्हियूं नेक ॻाल्हियूं असांजे हिन ट्रांसमिशन में थी रहियूं आहिनि ऐं ट्रांसमिशन हिन वक़्तु लाइव हली रही आहे काफ़ी सारियूं कॉल्स आयूं आहिनि पर जॾहिं मुफ़्ती साहिबु ॻाल्हाइनि पिया त ऐं चाहियां न थिए स्पेशल ट्रांसमिशन सां सहकारी आहिनि बॉन्ड सुप्रीम हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो हिकु भरोसे जो ऐं सहकारी टेंग वारा, टेंग हिकु एनर्जेटिक ड्रिंक आहे वाइटमिन सी सां भरपूर यह ड्रिंक है, है नेल्सन पेंट आला क्वालिटी नेशनल ब्रांड रंग जिंदगी जो अस अगर

सफ़ाई खे अधु ईमान चयो वियो आहे इहो रगबत ॾियारण जे दिया लाइ त इहा शइ तव्हां पाण ॾे माइल कयो ऐं इहा शइ तव्हां में हुजणु खपे सफ़ाई जीअं अदी शरीफ़ आहे त जॾहिं हज़ूर आली सलातलामदीनतु उलमनवरा में जॾहिं जुमू नमाज़ अदा फ़रमाईंदा हुआ ऐं साहाबा किराम रिदवान ला जिन दूर दराज़ खां परे इलाइक़नि खां डोरहन इलाइक़नि खां ईंदा हुआ ऐं काफ़ी صحابہ किराम अहिड़ा जिनि जो जेको आहे कमु कारोबार जेको आहे माना इन सां ज़मीननि सां हुयो फसलुनि सां हुयो ऐं काफ़ी सहााबा जेके आहे उहे उन उहे माल पालींदा हुआ जानवर जीअं अरबनि में उठनि पालण जो जेको आहे रूज हूंदो हुओ घणी घणी रसम पाती वेंदी हुई ऐं उन सां गॾोगॾु गड़ ॿिया जानवर बि हूंदा हुआ पोइ ऐं उन ज़माने में जेका आहे गुरबत जो आलम हूंदो हुओ सहाबा किराम खे जेके कपिड़ा मोटा ऐं थुल्हा पातल हूंदा हुआ त हज़ूर अली सलातो सलाम जुमे मुबारक में पंहिंजे ख़ुतबे मुबारक में पाण फ़रमाईंदा हुआ त जॾहिं तव्हां जुमे ते अचो त उन खां पहिरीं तव्हां कपिड़नि खे धोओ तां त उन में पगर पसीने जी जेका बदबू आहे उहा ख़तमु थी वञे त तव्हांजे भर जेको बीहे उन तकलीफ़ ऐं अज़ीयत महसूस न थिए इहो हज़ूर अली सलातो सलाम ऐं पाण फ़रमाईंदा त जॾहिं तव्हां जुमे खां पहिरीं उनखां पोइ कपिड़ा वपिड़ा धोई उन खां पोइ तव्हां ग़सल कयो ऐं इन जे लाइ गुसुल जेको आहे जुमे नमाज़ खां पहिरीं सुनत आहे उहा जीअं अल्फ़ आहिनि त जुमे जे ॾींहुं गुसल सुनत आहे उन मां मुराद बि इहो आहे त जुमे नमाज़ खां पाणी तव्हां त जुमे नमाज़ में जेको आहे घणा अहबाब गॾु थींदा आहिनि वॾी मस्जिद में जाम मस्जिद में त तव्हां त हिक ॿिए खे तकलीफ़ न अची सघे ऐं इन सां गॾोगॾु जेको रोज़े जे टुटण जो सिलसिलो आहे त टे शयुनि जेको खाइण पीअण जुमा खां रोकियो वियो आहे रोज़े में इहे इन्हनि शयुनि सां रोज़ो टुटंदो बि त इहे जेकॾहिं के बि शयूं जेकॾहिं ॼाणे वाणे यानी जेकॾहिं भुल में थियो त उहो त भुल माफ़ु आहे जेकॾहिं कंहिं खाधो पीतो भुल में ऐं हुनखे खाइण खां पोइ माफ़ु आहे जीअं त हिनखे अलाह खारायो ऐं पीआरियो आहे हज़ूर आली सलाद वलाम जो फ़र्मान आहे यानी हुनजे ज़हन जेको आहे अलाह ताला जे कब्ज़े कुदरत में उहा शइ यादि न हुई इन जे करे ऐं उन खां अलावा कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके रोज़े खे मकरू कंदियूं आहिनि उनजो टुटण सां तालुक न हूंदो आहे उन मकरूहात खां बि असांखे बचणु खपे त उन्हनि शयुनि जे वेझो न वञो जेके मकरूहत आहिनि जीअं अहिड़ियूं जेके गैर इस्लामी गैर शहर कम आहिनि उन्हनि में असां मसरूफ़ रहूं त इन सां जेको आहे रोज़े जो रूह जेको आहे न रूहानी तीवा बंदे के कुछ भी हासिल को लिहाजा उन शय का भी, था था भी सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुफ्ती साहब डाडो खूबसूरती से तमाम बयान फरमायो है असा वट मोहम्मद अली और मोहम्मद सखी मौजूद हैं सो आ चाहया थी त नडन का नाटिया कलाम बुजे जी, जी। अल्लाह ताला ने जे इल्म में इनन के दीन और दुनिया के इल्म से आरास्ता फरमाए आमीन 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 इनन जे आवाज में बरकत होता हां बेशक दादी सुठी प्रैक्टिस भी करदा इन जोड़ी के हमेशा खुदा सलामत रखे आमीन आमीन बिस्मिल्लाह कहो सलाह कया रसूल वसलई कया रबी भला अॼु ॾाढो आहियां अज ॾाढो आहियां अॼु ॾाढो आहियां उमेदु नल आहियां पीरी संदे पार ॾे कायूं पियो थो कयां पीरी संदे पार ॾे काऊं पियो थो कयां अजीज ॾाढो आहियां अॼु ॾाढो आहियां अॼु ॾाढो आहियां

पीरीअ संदे पार ॾे पियो पीरियसे पार ॾे कायूं थोरल भाकुरु पाए पको प्यारु कयो हितां वेंदे ताईं खयो आहे भूरल भाकुरु पाए

दर दिल जो सदाई खुल वाह मिसकिन मत मदो थे हे डे हलो आक मत थे हे डे हलो आ वसुलवारी ही रथंदी वसूलवारी रथदी वसूल वारी ही रथंदी वेठो थो घुल पीरी सने पार ॾे काऊं पियो थका आहियां पीरी सने पार ॾे काऊं पियो थका आहियां अॼु ॾाढो अॼु ॾाढो आहियां अॼु ॾाढो न तव्हांजी सिलेक्शन ऐं तव्हांजी कॉर्डिनेशन बि ॾाढी सुठी ज़बरदस्तु आहे मुफ़्ती साहिबु हुअं त इहो मां सम्झा थी त इनफॉर्मेटिव ई टॉपिक ज़रूरु आहे त असां थोरो सारियूं वीडियोस वायरल थियनि थियूं या स्क्रोलिंग कंदे पाण ॾिसूं था त रमज़ान जी हिकिड़ो आमद आमद रमज़ान जो पहिरियों रोज़ो ऐं कुझु ईअं गाइड कयो वेंदो आहे नफ़िल तव्हां पढ़ी वठो हेतिरियूं निमाज़ूं तव्हां पढ़ी वठो त तव्हांजा गुनाह माफ़ थी वेंदा त इन बाबति मां चवां थी त थोरो तव्हां बयान में असांखे समुझायो त छा इन तरह हूंदो या फेक वीडियोस हूंदियूं आहिनि अमल कंदा आहियूं त सोशल मीडिया ते हर वीडियो जेका आहे उहा दुरुस्त कोन हूंदी आहे काफ़ी अभाब अहिड़ा हूंदा आहिनि जीअं हज़रत मौला अली कर्रम अला शेर ख़ुदा अबुतराब हैदर करार हज़रत अली करमला जल करीम जे ज़ाति मुबारक ॾे हर ॻाल्हि का बि हूंदी ओॾा मनसूब करे छॾींदा अगरि चटिट उन्हनि जो दलील न हूंदो आहे हैदर करार जी ज़िंदगी मुबारक जो लम्हो लम हर लफ़्ज़ जेको आहे उहो मोतीअ खां बि वधीक क़ीमती आहे पर ईअं बग़ैर कंहिं दा जेका ऐं ईअं ई हदीस में त आहे त तव्हां नफ़िल अदा कयो रमज़ान मुबारक में त ता अल्ला ताला तव्हांजा गुनाह माफ़ फ़रमाए छॾींदो ऐं हदीस शरीफ़ त राति जे आख़िरी हिसे में तव्हां रब खे गिड़गिड़ाए दुआ घुरंदो ख़ुद रब जे तरफ़ा ऐलान थींदो आहे को मूंखा घुरण वारो त मूंखां घुरे त मां हुनजा

त उहे जेके मिसाल उहे गुनाह जेके गुनाह सगीरा आहिनि गुनाह कबीरा जो तालको अलॻि हूंदो आहे यानी जेके अज़मतुनि जेके गुनाह कबीरा आहिनि मिसाल कंहिं बाननि जा हक़ तलफ़ कया आहिनि उहे त माफ़ु कोन थींदा भले सॼी ज़िंदगी इबादत करे जेसि ताईं उहो बानू माफ़ु न करे या जंहिंजो हक़ तलफ़ कयो अथई त उनखे उहा शइ वञी जेका वा वा वापसि करे या उहो हा तुनाहनि इन्हनि जो गुनाह सगीरा सां तालुक़ु हूंदो मिसाल हुक़ूकुला आहिनि नमाज़नि में कमी थी वई इन्हनि शयुनि में त इहा उमेदु हूंदी त असां इबादत था कयूं रब खे रिझायूं था पेशानी झुकायूं था अलाह जेको आहे पंहिंजा हुकूक माफ़ फरमाए छॾींदो जेका असां उन कमी कोताही थी है। है। इहो सबबु हूंदो आहे बाक़ी अहादीश में आहे त कुझु मिसाल लहलतु कद्र जी राति हूंदी आहे हुन में तव्हां चारि पढ़ो हिन तरह सां अदा कयो त तव्हांजा गुनाह माफ़ थींदा इहो इंसान खे इबादत जी तरफ़ माइल करण जे हबीब हिकिड़ो रस्तो ठाहियो आहे रस्तो ॾेखारियो आहे हा में रब गुनाह माफ़ कंदो पर गुनाह सगीरा माफ़ हा न मुफ़्ती साहिबु ॾाढो ख़ूबसूरती सां तव्हां बयानु फरमायो असां अॻियां वधंदासीं ब्रेक्स तरफ़ नासीं हिन ट्रांसमिशन सां सहकारु आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो पंहिंजाइब जो ज़ाइको झलके थो बी पी एस डस्ट में ऐं अलावा नैल्सन पेंट्स नैल्सन से, पेंट्स गुज़िरियल पंजवीह सालनि सार्फिन खे आला मयार जो पैंट फराहम करे रहियो आहे ऐं अलावा असां सां सहकारु सा, सा, मौजूदु आहे जो ऐं में वाइटमिन सी भरपूर आहे टेंग अव्हांजे इम्यूनिटी सिस्टम खे ॾाढो स्ट्रॉंग बणाए थो चारि खां पंज हिन में फ्लेवर आहिनि नाज़रीन असां था ब्रेक जी तरफ़ां काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो अव्हांजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान नाज़न सभिनी ॾिसंदड़नि खे ऐं ॿीहर भली कार चवां थी पंहिंजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान में हीअ स्पेशल ट्रांसमिशन अव्हांजे लाइ ई आहे ऐं हिन दफ़े हीअ जेका ट्रांसमिशन आहे हिन में अव्हांखे बि शामिलु कंदासीं ऐं नाज़िन हिन ट्रांसमिशन सां जेको सहकारु भरपूर सहकारु कयो आहे ऐं ब्रूक बॉन्ड सुप्रीम हमेशह खां नालो आहे हिक एतमाद जो हिकु भरोसे जो ऐं उनखां अलावा टेंग टेंग जेका वाइटमिन सी भरपूर आहे एनर्जेटिक ड्रिंक आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ फ्लेवर्स बि मौजूदु आहिनि ऐं उनखां अलावा सो सहकार किया है नेल्सन पेंट्स आला क्वालिटी नेशनल पेंट ब्रांड रंग जिंदगी जो मुफ्ती साहब अस टाइम घट बचो है चाहिए पे तो बरकतों के हवा से तुम ाल गजी सर की रहने जो बरकतू गो इन शॉर्ट मैसेज भी असा नाजरीन के डींदा हल जो गड रहने जिन बरकतूँ साहबा क्राम रिदान लाल मजबून के भी हजूर अली सलाम यही हुकुम फरमाइंदा तो पा में गड जी जिंदगी गुजारो जीअं हज़ूर आली सलाह मके खां मदीने शरीफ़ जॾहिं हिजरत फ़र्मायो आहे त हुते हिकु अंसारी हिकु मुहाजर साहबी खे पाण हुकुमु ॾिनऊं त फलाणा अंसारी फलाणो मुहाजिर तुंहिंजो भाउ आहे फलाणा त हाणे तव्हां ॾुख सुख में हिकु ॿिए जा ॿाह ॿेली त जॾहिं हिक का खां ॿ माण्हू हूंदो आहे सुख पाण में वंडे पंहिंजी ज़िंदगी खे आसान बणाए सघंदो आहे गॾु रहण जी ॿी बि बरकत त अखराज आज भी कमी इंदी जिथे पे पंज मान खर्च खाण पीने भी हों तो डबल खर्च नल्कि फर्क इंद ये गड रह बरकत है बिलखसूस हि जो माह मुबारक जैसे रोजो अस रखा है मुझे हजूर जैसे मुबारक फरमायती महीनो गमखारी जो महीनो है लिहाजा त हुज़ूर जे फ़र्मान मुताबिक़ असां हुन पैगंबर जा उमती आहियूं त हिन तमामु नाज़रीन जे लाइ इहो मैसेज आहे त पंहिंजे ग़रीबनि जी ग़मखारी खे कॾहिं न विसारिजो पंहिंजे पाड़े ॾे नज़र फेराइजो कंहिं ग़रीब जे चुल्हे ॾे नज़र फेराइजो त जीअं तव्हां उन्हनि जे ॾुखनि खे बि वंडे सघो जॾहिं तव्हांखे अल्ला ताला रिस्क सां मालामाल फरमाया त तव्हां उन्हनि जे बि यादिगिरो कंदव त इनशा तव्हांजो घटि बि कोन अला उनखां सुभाणे मुफ़्ती साहिबु ॾाढो बहितरीन मैसेज नाज़रीन ट्रांसमिशन जे इख़्ताम जी तरफ़ आहियूं अॼोकी ट्रांसमिशन बहितरीनु तरीक़े सां गुज़री हिन ट्रांसमिशन सां सहकारी रहिया ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट पंहिंजाइब जो ज़ाइको झलके थो बी पी एस डस्ट में केतिरियूं ई चांहियूं पाण खे पहिरियों नंबर चवाईंदियूं आहिनि पर बीपीएस डस्ट सिंध की पे नंबर चाह है इन ट्रांसमिशन में असमत रमज़ान में सहकारी रहा टेंगे टेंग में शामिल है वाइटमिन सी सा गॾु वाइटमिन डी ऐं ज़िंक पिणनि में शामिलु आहे जेको इम्यूनिटी सिस्टम खे स्ट्रॉन्ग बणाईंदो आहे ऐं हीअ एनर्जेटिक ड्रिंक इन खे तॾहिं ई चयो वेंदो आहे नाज़रीन उन खां अलावा असांसां सहकारी रहिया आहिनि अॼु जी हिन ट्रांसमिशन में नैल्सन पेंट्स ऐं नैल्सन पेंट्स जे हवाले सां चयो वञे थो नैल्सन पेंट्स जो जेको आहे इहो पैकेज भरपूर तव्हां इस्तेमालु करे सघो नैल्सन पेंट्स गुज़िरियल पंजवीह सालनि खां पंहिंजे सारफ़िन आला मयार जो पैंट फरहम करे रहियो आहे छाकाणि जो नैल्स खबर है लाए ला जो घर सब खास है सो नाजुन हिंदर मुखी समूरी टीम के ींद इजाजत पाँच दुआ में रख याद वेंदे वेंदे तव असहफू छड़ींदा वी आवाज़ होंद अ भाव हाफिज गुलाम कादिर, जिन जो जी में का मुंहिंजो मालिक तूं तूं गी तूं मुंहिंजो मालिक तूं तूं गी तूं ॿियो वर कंदे हो कि न कि अला जो मालिक तू हो चढ़ी जय चोटते अला दो गरत ॾाढा मूं तन धरतीअ वही जीअं वण वढे वाधो इहो करम जो काढो न त पथर केरु पंधु करे हला हो चढ़ी चोट ते अला कू कंदीसि कूं तूं ही तूं कूक कंदी तू ही तूं कंदीस हो मुंहिंजो मालिक तूं हो शाहे अला सिंध जो घोट लतीफ चे अला मतलब मु तू ही तू मतलब थ्या सब तू ही तू ॿियो वर कंदी हो की न कीअं मुंहिंजो मालिक तूं झील हुशल सिंधड़ीअ